दुनिया में सबसे बड़का शक्ति प्यार है के। प्यार सब चीज के और सबके जीत लेवेला। हमरे के प्यार करे के जरूरत आहे। सच्चा प्यार के समझा आदमी मन के महसूस होवे चाहिए कि ओ मन के प्यार करेला। खुला दिल से प्यार देवा केखो देवे के ले यह सबसे बड़का उपहार है के। जे भी करा प्यार से करा, जबरदस्ती कोनो ना करा। संत फ्रांसिस सेल्स केर ए गोइट आज हमर यात्रा केर नारा बन है। संत फ्रांसिस सेल्स केर मृत्यु केर 400 साल पाछे जे सुंदर धरती उके जीवन दे रहे उकर से हमरे के बहुत गहरा प्रेरणा मिलेला। उ जे गांव में एक व्यक्ति केर जन्म होवेला उ गांव उकर चरित्र निर्माण में मदद देवेला। नदी केर ठंडा तेज धारा और बेसीमा नीला आकाश के परछाई दिखाए वाला झील से सजाल और पहाड़ी चोटी और बर्फीली घाटी से सिंचाल सुंदर धरती में फ्रांसिस सेल्स केर जन्म होए रहे। हमें नी जानिला कि कई बार संत फ्रांसिस सेल्स ई गोइट के दोहराए रहें और एखन उकर सुंदर वचन के गूंज हमर दिल में छप जाहे। ई गोइट संत फ्रांसिस सेल्स के कोमलता, नम्रता और उकर सुंदर चरित्र के दिखाएला। अन्नेसी के पवित्र धरती प्यार और जीवन के बहुमूल्य शिक्षा देवेला। प्रिय सलेशन परिवार के सदस्य मन, अन्नेसी शहर में ढुके के ले मोय रौरे मन के नेवता देवो। हमर संरक्षक और संस्थापक कर बारे में जाने के कोशिश करब। डॉन बॉस्को भी सवोवार्ड इलाका से रहाए। उकर जन्म महल में नी होई रहे, लेकिन वो भी संत फ्रांसिस सलेस लेखे नम्र रहे और उकर आयो भी पक्का विश्वासी रहे। ख्रिस्तीय आयो मन संत बने में सहायता करायना। फ्रांसिस लेखे महल में या तो डॉन बॉस्को लेखे झोपड़ी घर में। कहे ना कि फ्रांसिस जेखन बतियाक सिखलक उ कहलक, भला परमेश्वर और मोर आयो मोके बहुत प्यार करेना। भला परमेश्वर फ्रांसिस और डॉन बॉस्को के निगरानी करलाएं और दुइयों के दयालु हृदय दिलाएं। विधि के विधान रहें कि दुइयों कहीं न कहीं मिल बाएं। अनाड़ी नव युवक मनक गोटेक दल के कहलाएं। हमरे मन अपने आप के सलेशन कहा। सबोयर्ड झरिया से बहल पानी लिखे फ्रांसिस केर आत्मा विकसित होलक और तोरिन शहर पहुँच के गोटा दुनिया में फैल गया। यह प्यार केर प्रेरक शक्ति फ्रांसिस केर जीवन और मिशन काम के सजाय संवरालक। यह शक्ति डॉन बॉस्को के प्रेरणा से भर दिलक और आज हमरे के ओहे डहर हिटेक लागी नेवता देवा थे। फ्रांसिस सेल्स के जीवन में महत्वपूर्ण ठाव मनकर उपरे नजर लगा ले हमर जोश भी ताजा हुई। सवोयड राज्य फ्रांस, इटली और स्विट्जरलैंड के माझे तीनों बट से घेराल रहे। हिया वो बहुत उत्साह से सुसमाचार प्रचार के काम करला। अपन जुग के कलिसिया में अनगिनत सुधार काम करलक और धैर्य और दयालुता से वो बहुत आदमी मन के मन परिवर्तन करला। वो एक संवेदनशील, मर्मज्ञ और तेज बुद्धि वाला महात्मा रहे। वो आध्यात्मिक जीवन के बहुत ख्याति गुरु रहे। बैरागी और पवित्र जीवन के डहर के वो सबकर ले खुल दिलाए। वो हमेशा जोर दिलाए कि आध्यात्मिक जीवन के गुण है के ईश्वर और पड़ोसी के प्रेम करे। संत फ्रांसिस सेल्स एक बढ़िया आदमी के सब गुण और रूप से भरल रहे। जे भी उकर से मिलेक अलाए सब मनमोहित होई के घुरत रहे। डॉन बॉस्को के जीवन भी इसने रहे। यीशु कहेला, मोर से सीखा, मोय विनीत और नम्र आहूँ। ओहे लेखे संत फ्रांसिस कहत रहें, तोहरे सोब मन जहाँ कहीं भी आहा संत होवे पारल। कहल जाहे कि संत फ्रांसिस कहत रहें, ईश्वर हमरे के जहाँ रोइप हैं हुए हमरे के फुलेक आहे। विजिटेशन सिस्टर मन के कॉन्वेंट शुरू करेक गोटेक साहस कर काम रहे। बहुत आदमी मन आध्यात्मिक सलाह पावे के लिए संत फ्रांसिस ठिन आवत रहे। उमन में से एक जन रहे जॉन दी संता। वो धनी घराना वाली गोटेक जवान रानी रहे। सही मतलब में ई एक पवित्र व्यक्ति मन के मुलाकात रहे। फ्रांसिस उके साफ साफ लिख भेजलक, तो सब समय ईश्वर के उपस्थिति में रहबे, पवित्र आत्मा के देवल स्वतंत्रता में रहबे, उकर दया ऊपरे पूरा भरोसा करबे, मन में संदेह, चिंता और कोनो अशांति के ठाव नहीं देबे। जबरदस्ती नहीं, धीरे से तोय अपन दिल के यीशु के घाव में रख दे। और 1604 में संत फ्रांसिस चिट्ठी लिखले, तोय जे करे खोजिस उके प्यार से करबे, जबरदस्ती कोनो नहीं करबे। इगो नारा निखे जिए कर डहार है कि हमरे सलेशन मन लागिन ये चौथा मन्नत नियर आए और हमर सलेशन परिवार के विशेषता ही के दयालुता, प्रेम आहे होले बिनती प्रार्थना आहे, काले की हमर पड़ोसी प्रेम दिखायला कि ईश्वर लगिन हमर प्रेम कितना गहरा आहे। यह सलेशन मन कर प्रार्थना में जीवन के तरीका ही के। संत फ्रांसिस सेल्स कहेला कि ईश्वर के हृदय के महसूस करे और हमर भाई बहन मन लागिन अपन दिल के खोले, ई दुयो के गहरा संबंध आहे। फ्रांसिस केर दोसर मनक भावना केर आदर करे केर गुण सोब कर संगे बैठक बतियाक कर क्षमता में बहुत महत्व आहे। का लगिन की ई शोभ मित्रता के रिश्ता शुरू करेला, ईश्वरीय व्यवस्था के दर्शाएला। हर आदमी पासे जाय के गोइठ करेक और वो भी नम्रता और दयालुता संग। संत फ्रांसिस केर सुंदर जीवन से डॉन बॉस्को बहुत प्रभावित हो रहा है। वो इतना आकर्षित हुई रहा है कि सेमिनरी जीवन में दृढ़ संकल्प कर लाए, मोर हर कदम में सब कुछ में संत फ्रांसिस सेल्स मोके मार्गदर्शन करबाएं। डॉन बॉस्को के महत्वपूर्ण विशेषता और युवा युवती मन संगे काम करे कर तरीका के तबे सराहे परब जखन हमें ई गोइठ के बुझब कि का लिखे हमर संस्थापक डॉन बॉस्को जीवन झरना से सिंचलाए और अपन आध्यात्मिक जीवन में आगे बढ़लाए। ओरेटरी के इतिहास में डॉन बॉस्को कहन कि पहला ओरेटरी कर नाम रखल जाए रहे संत फ्रांसिस सलेस ओरेटरी। इकर ई कारण रहे कि संत फ्रांसिस के निगरानी में उकर असाधारण विनम्रता और आत्मा मन के बचाए कर जोश के अनुकरण करल जाए। अपन सलेशन मन के ई नारा दिला, अपने आप के तोहर मन प्यार केर काबिल बनावा। ई गोइट संत फ्रांसिस सेल्स कर कथन है के डॉन बॉस्को लगिन संत फ्रांसिस सेल्स असली प्रेरणा रहें। सबसे आगे तो वो एक सच्चा गरेड़िया रहें, प्रेम और गुरु और आत्मा मन केर मुक्ति लगिन अथक मेहनती रहें। हमरे मन संत फ्रांसिस सेल्स के छोटका गिरजा में आए ही डॉन बॉस्को के अपन जीवन में बहुत बेइज्जती सहे खोला। ई सब उकर आँख से बहुत आंसू बहालक। हमरे मन सच में कह सकीला कि जे भी करा प्यार से करा, जबरदस्ती कोनो ना करा। ई कथन में डॉन बॉस्को के दिलक धड़कन में गूंजेला। उकर दुलारो बेटा मन मिखेल रुआ, दोमनिक सावियो, मिखेल मगोने इत्यादि लेखे अनगिनत चेला मन होलाय। ई सब नव युवक मन डॉन बॉस्को के प्रति एक व्यक्तिगत और असल दोस्ती केर अनुभव करलाय। ओरेटरी केर सब छोड़ा मन सही रूप में एक गोइट के दोहरात रहाय, ओ मोके सबसे बगरा प्यार करेला। फादर रिकार्डोन याद करेन कि एक बेर पुर्तगाली कॉलेज केर गोटेक नामी रेक्टर फादर सलाह पावेक ले डॉन बॉस्को ठीना ट्यूरिन शहर आला। ओ डॉन बॉस्को के पूछलक कि का लेखे अपन विद्यार्थी मन के बढ़िया शिक्षा देवे पारी। डॉन बॉस्को बिना रोक टोक से उकर गोइट के सुनला। जब बात खत्म होलक, एगो जेजुइट फादर पूछला, मोय अपन कॉलेज में छोड़ा मन कर पढ़ाई में कैसन सफलता पाबू? और उकर बाद वो चुप होला। डॉन बॉस्को वो फादर के केवल एक शब्द कहलक जे कि एक लंबा भाषण कर इंतजार करत रहे, प्यार करा। संत फ्रांसिस जैसन डॉन बॉस्को दिल कर रास्ता के चुनलक, कोई जबरदस्ती नहीं, और ईगो हमर सलेशन परिवार कर सही रास्ता हो। वाल्दो को एक जीवित गवाह है के जे की मजबूत प्यार केर द्वारा आला। डॉन बॉस्को केर दिल में पहला अंगना वाल्दोको केर ओरेटरी रहे, और एगो संत लुइस ओरियोन लिखेला, मोय लाल अंगोर में हिटेक सकोना उके देखेक और धन्यवाद देवेक ले। दोसर मन कर खुशी में ही डॉन बॉस्को अपन खुशी पला। ऊ चाहत रहे कि उकर छोड़ा मन उकर घर में अपने से आबाए, एक परिवार कर वातावरण पाबाए जहाँ उमन प्यार केर अनुभव करेक पारबाए। ई महागिरजा में डॉन बॉस्को केर कब्र पासे सलेशन समाज केर लागिन अत्यंत महत्वपूर्ण और पवित्र जगह है कि जे मन डॉन बॉस्को के देखे खोजेना सब समय हिया से गुजरेना। काले की हजारों आदमी मन कई रहे, धन्यवाद उहाँ होवे कर लागिन, मोय तोहर संगे हमेशा रहबो। ऊ छोड़ा मन के बहुत ही ध्यान मगन से सुनत रहे, जैसन ऊ मन कर कहल बहुत महत्वपूर्ण है के। बहुते बार वो उठ जाई या कमरा में हिटेक शुरू कर देवी। जब गोइट खत्म हो जाई, वो मन कर साथे दूरा तक जाई, दूरा खोइल देवी और वो मन कर ई कह के विदाई देवी, हमें हमेशा लगिन सांग रहा। 29 दिसंबर 1888 में डॉन बॉस्को मोरेक अवस्था में रहे। दिन के अंत में वो फादर रुआ और बिशप कालेरियो के सौंप लाए। वो मनक हाथ में हाथ रख के कहलाए, एक दोसर के अपन जैसन प्यार करा, एक दोसर के प्यार करा, मदद करा और एक दोसर के भाई जैसन माना। भगवान और मरिया ख्रिस्तान मन कर सहायिका तोहर मन के निराश नहीं करी। मोर से वादा करा कि एक दोसर के अपन जैसन प्यार करबा। ईगो ओ मनक ले और सोब सलेशन परिवार ले है के। चला हमें सब कुछ डॉन बॉस्को के ऊपर सौंप दो ताकि वो हमिन के जिए और हमर संकल्प के अनुसार चले सिखाए। जहाँ कहीं भी ना समझदारी आहे, अस्वीकृति आहे, झगड़ा और मनमुटाव आहे, एकता कर कमी आहे, हमिन मन के केवल एक वाक्य याद करे आहे, सब कुछ के प्यार के द्वारा करा, कुछ भी जबरदस्ती के द्वारा नहीं। ई हमर जीवन केर मौलिक और उचित स्ट्रेना हुई। जब भगवान के प्यार और एक दूसर भाई बहन के प्यार पूरी ऊर्जा और मजबूत और दिल से मिली। सहेले चला सोब मन हमर घर परिवार और काम के ठाव में ई नारा के याद करा। सब कुछ प्यार के द्वारा करा, कुछ भी जबरदस्ती के द्वारा नहीं। ई सब पवित्र वाक्य के सब ठीन गुंजावा। Ovunque queste bellissime e sante parole. Don Bosco के और संत फ्रांसिस सेल्स के धन्यवाद। दुनिया के हरेक कोना में रोज दिन हजारों बार प्यार के चमत्कार होवेला। हरेक दिन सलेशियन परिवार के द्वारा युवा और गरीब छोड़ा मन कर ओर से जैसन डॉन बॉस्को कहत रहलै, जे मन भी प्यार करे ना ऊ मन के वापस में प्यार मिलेला। तोहरे मन अपन आप के प्यार करे कर कोशिश करा, सब कुछ प्यार के द्वारा करा, कुछ भी जबरदस्ती के द्वारा नहीं। चला हमें सब संत फ्रांसिस के हृदय के आगे प्रार्थना के साथ इके समाप्त करा। ई एखन भी मौजूद आहे ट्रेविसो के विजिटेशन मोनास्ट्री में। प्यारे संत फ्रांसिस, हमरे सलेशन परिवार के सदस्यगण अपने आप के और युवा छोड़ा मन के तोर जिम्मेदारी में देवा थी। हमरे के तोय दिल और आत्मा दे, प्यार के रास्ता में चले के ले हमरे के सहायता कर, ताकि हमर जीवन में विश्वास और उमंग कर कभी कमी ना हो, लेकिन हमरे के पवित्र प्यार के द्वारा सब काम में सहायता दे। तोय कहले भगवान के प्यार करे के मतलब उके बिना माप कर प्यार करे के। हमरे के बिना माप के प्यार करे के ले सिखाओ, दया और प्यार से हमके भर दे। हमरे के सब प्रकार के असहमति, थकान और डर से छुटकारा पावे के लिए सहायता कर और विनम्रता, दया और प्यार के साथ उत्तर देवे के लिए सहायता कर। हमर सोच विचार, शब्द और काम के प्यार के साथ प्रकट करे कर सहायता कर। आमीन।